कि दोष बा अनाज में कि दोष बा समाज में। के करा के दोष दी ही तो ना बुझाता। और माई से बेटी चाचा जी लो हे बाबूजी से लइका न तनिको लाजात बा। कि सास भरे पानी पतोहिया बैठल बन के रानी। भरे के हाथ आज भसुल पिटाता। अच्छा चाचा ये बड़ा हम पर्दे में मारी ले। हई जन बात इतना बोलनी है बाबू चले जब माइक लो अब बोल ले तो हम तारे का के हमरा मतलब बता दो तो हम जब बोल बनी बोल ले तू बुझाम के ब्यास बड़ो आना त आए नटिकवा में हाथ धर में तीन पटकनिया मारे आजमाओ कोइले। अरे ब्याजी इनका केतना ए चाचा केकरा के दोस्त है ए बड़ा हिस्सा बखरा खातिर झगड़ा होता न होता तो भवे खिसिया तारी तो भसुर के बेलने चला के मार दे तारी। अब भसुर खितिया तारा तो लेवे चला के लेकिन केहू के देहिया केहू में सटत नहीं खे गलती नहीं कि कह ना। तो सास भरे पानी पतोहिया बैठल बन के रानी। भवे के हाथ आज भसुर पिटात बा। अरे पहले कि सुन छाला के चिल्लावल बिलाई हमर चाचा जी लो। कि कैसे के लजिया बचैबे विधाता। ये बात के खाली जोड़ा लगा दी है ब्यास। बड़ अपना मन बड़ाई या नर के जाए के सहजे भाई कि हम होई जाना तनी हम हो जाता ई गो नहीं। अच्छा ये बात बताई है देव सैनी की बात एकादशी के दिन आवेला ओकरा बाद भगवान विष्णु सृष्टि करता ए पृथ्वी के 4 महीना खातिर अपना निंद्रा में चल जाने तो ई 4 महीना के संभारेला। अब तू बताइबा न ई बताई है जे 4 महीना जब अपना देव सैनी एकादशी के दिन भगवान विष्णु अपने निंद्र अवस्था में चले जाते हैं तो वो 4 महीना कौन इस पृथ्वी को संभालता है आप बताइएगा बेटा। तो कहानी रहलाई कर दुगौरी कहानी हमरो कहानी बता दी हो तब तो बताएब ना तो ना बताएब ना होई जब हम पहले बोले कि तू जो जानत रह तो हम नहीं जाना तो हम जानते हैं तब तू नहीं खा जाना। अच्छा दुनिया में चाचा ऑप्शनो तरह के देम कि कौन ऐसा चीज बा जे खाली उ बढ़ेला घटेला ना बताइए तू। ई रामायण के बात स्वयं राम जी अपना मुंह से कहले बने कि ए हनुमान इस दुनिया में कौन ऐसी चीज है जो केवल बढ़ती है घटती नहीं है फिर भी लोग उसे अपने अंदर ले लेते हैं। लेकिन चाचा को हम गीत गावे जाता नहीं ये दुनिया में सब भगवान करे ले लेकिन ये चाचा आई ले अपना बदोस नहीं खन ले लोग जाला एक्सीडेंट हो जाला मर जाला तो लोग कहले कि ओहो फलानवा बहुत सुंदर आदमी रहले ह रोड पर जात रहले ह मर गइले ह तना सब उहे करले उनका मर्जी के बिना ये चाचा एगो तीन ना डोल सकेला तो और हमार जबान कैसे डोली। ये गीत के भाव देखे इहो मानसे से ह कहलन की वर्ण नाम अर्थ संघा नाम कहलन मानस में कहलन लिखाई रहे ठीक बात है। मानिए गोस्वामी जी हो लिखली कि हम लिखे से पहले जगत के लोग के हम का जान के प्रणाम करते हैं सिया राम मैं सब जग जानी आ करहूं प्रणाम जुर जुग पानी। रामायण लिखे से यो कहल रहल ई काहे ना कहल हो अरे मर्द साफ हम बाबा छीट देला छीट दी हनी लागत एग्जाम में पढ़े हो लेकिन ये किताब खोल के बताइए कि अरे अपन दोस्त ये गीत में भाव देखे कितना लचक बैंकरो आवाज में कितना लचक बरो सब देखो।